आ जाओ। आराम तै उतरिए बेटी। संदीप बेटा, वो सारा सामान तार लिए, बैग बाग। होंगे भीतर। भाई, सामान नै कती आराम तै राम राम जी। रे। राम राम जी, राम राम। शीशे का सामान है, टूट जाएगा बेटा। राम राम मौसी। राम राम भाई, राम राम। राम राम चौधरण। राम राम जी, राम राम, राम राम, राम राम। ठीक सो ना? कती ठीक सूं, थारी सुणाओ। के बात करनी है, सुन्ने से हो रहे हो? ना, बस घणी राजी हो रही सूं। अच्छा, अच्छा। ओहो, देख के ना खुश हो गए। बेटा, वो गाड़ी आले धोरै फोन कर, कोड़ बर सी आओगा वो। हाँ, उन्नै बता तो दी थी ना जगह कड़ै आणा है। हाँ ना, उस तो लोकेशन भेज दी। ठीक हो गया। पांचे बैग थे ना वहाँ? हाँ, ये बैग थे बेटा। गाड़ी और लोकेशन भेज दी के? सामान आवै सै, यो मोटा मोटा सामान गाड़ी में कोन्या आया ना, तो फिर दूसरी गाड़ी कर दी थी। चौधरण, यो भतेरा था, अर ब्याह में थमने खूब दे दिया था, क्या ही कसर रहगी? एक कसर रहगी बस, जब बटेऊ लेण आ जाए ना, हाँ, तो न्यारी रंगत चढ़ै। और बिल्कुल। और मन को सु बढ़िया न्यू राजी हो जावां हम तो, कसूती बाट देखां थे। अरे छुच्छक देण ताईं हम अच्छे ना लागैं, बटेऊ घरां आके लेके जाए ना, जब और भी सोहणा लागै। और के, फिर तो रौनक हो जा रे न्यारी ए। चौधरी साहब, छोरा नै टेम कोनी था, तड़के वक्ते चला जा ड्यूटी पे। माँ, और फिर खड़े खड़े बात करोगे के? या मेरे माँ बाबू नै बिठाओ भी दे। हाँ बेटी, तू ले जा तेरे भाई भाभी नै, और भाई नै भीतर बिठा दे। अब मैं बिठाऊंगी। आज भाई, आज भाभी। ठीक सै बाबू। बैठ जाओ। तुम करो बात। हाँ, ठीक सै बेटा। डब्बे धर बैठा। चौधरण, बैठा बैठाई तो हो जाएगी, कोई दिक्कत कोनी। ले, मैं ताड़े बैठ। बैठा बैठाई तो हो जाएगी चौधरण, बस मैं तै न्यू कहूँ थी, अक छोटी मोटी कह्या सुणी सब कै हो जाया करै। कोई बात ना, दीपक तै कही गई होगी, फिर न्यू आणा जाणा नहीं छोड़्या करते। ये बटेऊ तो बटेऊ हो है, और सासू सुसरे सासू सुसरे हो हैं। और देखो जी, वो ब्याह में गलती होगी थी छोटी मोटी, उसकी तो हम माफी मांगां सां, और कई बार कह दी, फिर है ना, थोड़ा सा बटेऊ नै भी सोचना चाहिए। चौधरी साहब, इस बात तै तो मैं भी शर्मिंदा सूं। मन्नै भी कई बार कह ली या बात कि बेटा, कोई बात ना, हाण में गड़े थे, अर होगी होगी कोई ब्याह में कह्या सुणी, अर तन्नै जाणा चाहिए, पर बेरा ना, मन्नै भी शर्म आण लाग जाए कई बार तो। चलो, इतनी शर्मिंदगी ठाण की कोई जरूरत कोन्या। हाँ। आप न्यू बताओ, बीमार बीमूर चल रहे हो के? ना, ठीक ठाक सूं। बेरा ना, मन्नै तो इसा लाग गया जणू तो बीमार हो रही हो। ना जी, कती ठीक सूं। चलो, ठीक का रहना चाहिए जी। हम तो या दुआ करां भगवान तै। अब तुम बस न्यू कहा करां चौधरण, पाटोड़े नै सीमै नहीं अर रुसोड़े नै मनावै नहीं, न्यू के काम चल रहा है। ओहो। रिश्तेदारी का काम। स्याणा, पां पकड़ लेंगे, बटेऊ सा अपणा। माफी मांगण ला रे अभी तो, वो बालकां की बात थी। कोई बात ना, इसी नौबत ना आवे। आप चौधरण क्यों हाथ जोड़ो सो? हम भी देख न्यू सोचां सां, अक बटेऊ राजी रहे, म्हारा आवे, हमनै सुथरा लागे, म्हारा के लंगार सै, एक तो बेटी सै। ले भाभी, ले भाई। ना, मैं ना पीऊँ। वो क्या करे? इब तो मैं उठै रुक के आई हूँ, इतने दिन तक खातर पाणी करवा के आई हूँ, इब थारी भी तो करूँगी। बेबे, साहब कोनी दिखे आड़े भी, के बात? जमा ए फिक्र कोनी के उननै के उस छोटी सी बात पर आज भी इतना रूस रहा है कि ना तो उड़ै आया अर ना आड़ै। न्यू तो बेरा होगा कि भाई मेरे रिश्तेदार आओ है या मेरा साला आओ है, मेरी सालेली आओ है, मेरा सुसरा सासू, उस कती ज्ञान कोनी के कोई आओ मैं घर नै रह लूं, के उसनै काम ए काम दिखे सै। भाई फिक्र तो सै, पर काम तो जा रहे हैं बाहर। माँ कहवै तो थी ड्यूटी पे जा रहे हैं। मन्नै बेरा सै किसी ड्यूटी पे जा रहे हैं, उन्नै न्यू बेरा पाट गया ना के भाई हाँ, वे आण लाग रहे हैं, तू जल्दी से लिकड़। हाँ बेबे, हम राजी कोनी होवां के मेरा जीजा आवै अर सबनै बेरा पाटै अर हाँ भाई छूछक लेण आ रहे हैं, अर दाऊं मान तान करां, अर दाऊं इज्जत करां, अर सारे काम करां, पर ना, वो एक छोटी सी बात सै ना, एक गाड़ी में ना बैठाण आली, वा भी मजबूरी रही थी। न्यू ना कि हमने चाहता तो भाई, तो तू खुशी का मौका पता हूँ, वही बात लेके बैठी हूँ। अर फिर भाई, तन्नै बेरा उनका स्वभाव का, वो कह्या करै ना भाभी, जब एकला बटेऊ हो तो छोटी छोटी बात भी चुभ जाया करै, कोनी? आरजू जीजी, ये तो छोटी छोटी बात न्यू ही चालती रहा करै, ये भूल भी जाओ उन बातां नै, अर थाम भी इन पुराणी बातां लेके पड़ रहे हो। अर वाही बात कह्या करै ना, कि छोरी आळां नै हमेशा झुकणा पड़्या करै। तो थम मांग ल्यो माफी, थम के छोटे बाप के हो जाओगे, थारा फिर भी जीजा है वो। वाए तो भाभी, भाई कै समझ में कोनी आंदी। अर फिर भाई खुशी का मौका, क्यूं राड़ नै बधावै है? भाई जब बेरा है एक आदमी गुस्सा है तो है, इब ना मान्नै तो ना मान्नै। के सारी उम्र गुस्सा रहेगा के? अरे तो या न्यू कह सै माफी मांग ल्यो, पां तै ही पकड़ लिए थे, मैं साहब कोई बात ना, गलती होगी फूफा की वजह तै। भाई बुजुर्ग आदमी है, वो फूफा है, किमे बात कोनी। पर ना, अरे मन्नै तो न्यू सोची थी, मैं साहब मेरे हाण में खड़े हैं, मेरी बात समझ जाएंगे। जिब मैं न्यू कही थी दूसरी गाड़ी में चले जाओ, गाड़ी में नहीं भेज्या हो, पैदल भेज्या हो, बसां में आया हो, तो बात है। सुन भाई, दोबारा माफी मांग लो फिर। तो भाभी, अच्छा, सारी हाण माफी मांगी जावां, एक बात भी ना बता ना, जब फूफा बड़ा बूढ़ा है, अगर वो या बात ना सोचता, तो हाण में खड़े कुकर सोच लेंगे भाई? वाह बेबे। अर घर का बटेऊ तो जब दूसरा गेल्यां पड़ के ना, फूफा नै तू बहुआं धोरै बिठा के ल्या, कौन सी रीत होई? अच्छा बेबे, तन्नै खूब कही कि फूफा के गेली बैठ के आ गया और फूफा गेली बैठ के आ गया थारै। अरे तो के करां, ये फूफा तै कह द्यां तो मर गए, वो बुआ सरनाई आंदै। तेरे तै, अरे जीजे तै कह दी तो तू सरा रही आज। देख भाई, सौ बात है कि एक बात है भाभी, इब इन दोनों में के आपस में ना बणती तो थम न्यू बताओ ना, दिक्कत तो मेरे आ रही ना, उनती कहूँ तो वे न्यारी चार बात काढ़ के ल्यावै है, भाई ती कहूँ तो भाई तो पहले सिर नै आ रहा है। इब थम ही बताओ ना, मैं के करूँ, मर तो मेरी आगी ना। मर तो म्हारी आ रही सै। कै बार माफी मांगा मैं तो, इब भी कहूँ मैं पां पकड़ लूंगा जब मानदा हो तो। और किस ढाल मानैगा मन्नै बता दो। तो भाई कि दोबारा का ब्याह कराया कोन जा। क्यों देण लाग रहे हो? आराम तै बात कर लो। तेरा आके आदमी बैठा नहीं के? भाई मंदी बोले, सासरा है यो मेरा, मेरे सासू ससुरे सुनेंगे तो के कहेंगे? सासू के ससुरे इतना ल्या दिया, ल्या के नै सारा वाए बात संभलिया मेट कर दिया, कह के ना। हम न्यू कहां सां, अपणे बाळक नै थोड़ा समझा बुझा कर राखै, चाहे बेटा हो चाहे बेटी हो। के करूं जी, मेरे भी एक ए सै लाडला कोडला, मैं भी घणा सा गुस्सा ना करूं। वा बात तो ठीक सै जी थारी, फिर न्यू सै माँ बाप ए समझाया करैं, वो तो बाळक सैं, उन्नै भी ज्ञान कोनी, तम तो समझदार सो। अर फिर इनका बाबू भी कोन्या, ले बाबू हो तो न्यू सोचै कि बेटा नै बाप समझा देगा। ये तो सारी जिम्मेवारी आपकी ए है, अर माँ अर बाबू दोनों आपनै बणना पड़ेगा। तो थोड़ा सा बाळक कहबे का हो ना, तो न्यारा ए स्वाद आया करै। सारे काम ठीक होंगे, तम न्यू करो, आ जाओ भीतर, चाह पाणी पी ल्यां। ये कई बार होगी बैठ्या नै, न्यू कह देंगे। चाह पाणी तो तेरे समधी नै प्या दे, नाटूं थी मैं, तू ना चालिए, सब तो पहला तड़के सिंगर का तैयार होया है। अच्छा, क्यों नहीं चालूं मैं? मेरी छोरी ब्याह राखी, अर चौधरण तै कितने दिन होगे मिली। हाँ, तो या बात कह। रामासामी होगी, राजी खुशी की बूझ ली। तेरे तै मिलण आया है। हाँ, तेरे ना जी, मन्नै तो दोनों अच्छे लागो। एक बात बता जी, वो उससे प्यारा और वो उससे। देखो जी, रिश्तेदार रिश्तेदार नहीं आओगा तो के बेरा पाटेगा? अर छुच्छक का तो बहाना था, अर इस बहाना मिल भी लिए अर छुच्छक भी ले आए। इसा है जी, हमनै बेरा था, बटेऊ तो आवै कोन्या, मखा छुच्छक भी दे आवांगे छोरी का, और छोरी नै छोड़ भी आवांगे। हाँ, दोनों। और इस बहाने आप तै मिल भी लेंगे। बिल्कुल। ना तो कड़ै ले काढ़ सैं आजकल। हाँ, उनको हर एक पंथ दो काज। हाँ, हम तो कई करके चालांगे काज तो। हाँ जी, इतनी तो चौधरण समझदार सै ही, मन्नै बेरा सै। समझदार किमे कोन्या। एक पंथ में दो नहीं। दोनों समझदार सो। तीन। ठीक सो। मैं बैठक में बैठा हूँ। हाँ, बैठ जा। आ जाओ ना, भीतर बैठ के कट्ठे चाह पीवांगे। कोई बात ना। एकला बैठा रहेगा के, माणस मती सै भीतर, चलो। चलो। राजी हो जाएगा। और के। माँ, चाल ना, खड़ी हो ले। अरे, इब के तकाजा लाग रहा है, थोड़ी हाण में चल पड़ांगे। और अरे, इब तो आए थे, क्या हो गया इसा? तम ना चालणा चालो, ना मैं जाऊँ। बेटा, मैं जासूं। रोटी, हाँ, बस। रोटी बन रही सै, सब्जी सब्जी सारा काम तैयार सै, आटा लगा रोटी खा के चाले थे घर पे। कोई ना जी। तो जीजी रोटी बनाने लग रही है। किमे फोन फान आ गया होगा इसका। थोड़ी थोड़ी तो खा जा और भाई तो छो मार। कोई बात ना बेटी, काम हो गया होगा ना, तो यो न्यू कदे भी ना करे। मन्नै न्यू बताओ, यो इतना सामान बना रख्या सै, और फिर कौन खाओगा? हम तो घरां दो सासू बहू। चौधरण, ऊं भी छोरी के घर का पाणी भी ना पिया करै। ओहो, पुराने जमाने में चले गए। कोई बात ना, एक आधी पुरानी बात भी याद रखनी चाहिए। अच्छा, आदमी ने। तो बेटी आला खा लेंगे, आते जाते रवांगे, के पता, न्यू तो सै ना के हम दोबारा आना जाना छोड़ देंगे। कोनी रीति रिवाज पुरानी, अर ना पुराने आदमियां की कोई इज्जत हो। अच्छा, चल, इब कोनी जानी। तू कह दे, रोटी खा जा। अर्जू, ठीक ठाक रही बेटी, है? हाँ, कोई बात कोनी जी। इसने हाँ, ले मान दे। हाँ, दे दे रे। काम हो गया होगा, और फिर कोई बात कोनी। दे दे। लो जी। चौधरण। कोई बात कोनी। टूम ठेकरी, लत्ता छिंदरा, सब किमे ल्याई सो, इनकी क्या कसर रह गई थी? ले बेटी, ये बटेऊ के तेरे। हाँ। घणा खर्चा करो हो। ना, किमे खर्चा ना होता, आदमियां तै होया करे खर्चा, ना तो डांगरां तै कुण खर्चा करे था। और के? ठीक सै जी। भाण बेटी नै देवड़ा तो काम आया करै है। बता तो दियो बटेऊ नै के आए थे। ठीक सै बेटी। वो तो बेरा पट ए जागा अक भाई छुच्छक दे के गए हैं। और रोटी तो खाए जाण दे। कोई बात ना जी। चल, चल, मैं आके ना हो गया। ठीक है चौधरण, राम राम। राम राम, राम राम। बाबू। चल बेटा, चल। बेटी, मैं बिठा आऊँ गाड़ी, मैं बिठा आऊँ, तू चल इधर। माँ, मुँह सै अपणा, अक जाके छोड़ के आवांगे मेरे घरक्यां नै। थारा बेटा एक बार भी ना सोचता माँ। कोई बात कोन्या, छोटी सी बात हो गई थी, इतना बड़ा राई का पहाड़ तो नहीं बनाना चाहिए। बेटी, मन्नै तो न्यू भी ना बेरा के बात हो रही सै। जब भी जिक्रा कर दूं ना, जिब तेल के छिट्टे लागे हैं। पर तू तो न्यू बता सकै ना, तेरे तो पीहर था, इब ये बिना रोटी खाए गए, इतना सामान ल्याए अर टूक ताईं अपणा खा के कोनी गए। के रिश्तेदारी होई है? माँ, बात तो घणी पुराणी है, लेकिन दोनों जीजा साळां नै ना, वा आज भी नई अर कति ताजा करके छोड़ राखी है। कोई सा ए तो मिटाण की कोशिश ना करता, अर उन दोनों में पिसण कौन लाग रहा है? मैं पिसण लाग रही हूँ, रिश्ते मेरे टूटण लाग रहे हैं। बेटी, तू तो अपणी माँ तै दुख सुख की बतला ले, फोन भी कर ले। इब न्यू बता, मैं कौन सा कुआं में पड़ूं? माँ तै तो आज दुख सुख की बतला लूँ, आगे चाल के मन्नै भाई की जरूरत पड़ेगी। या जाणू हूँ मैं कि एक लुगाई नै पीहर भी चाहिए सै, सासरा भी चाहिए सै। अर यो मान है ना, यो मान मेरे तै दे के जाण तै आच्छा आपके जमाई के हाथ में दे के जांदे ना, तो उनका भी मान बढ़ जा। हर बार मन्नै दे के जा हैं, जाऊं जब भी अर आवें वे जब भी। कोई बात ना बेटी, कदे तो पाणी पींदे पींदे नाजगा कसा होएगा। कर ले आराम, अर वा लत्ते छिंदरे जचा दे तेरे। बेरा नी इस छोरे नै के तो सुण्या अर के कह्या है उननै, मेरे तो समझ में कोनी आंदी। कदे जिक्रा करके देख ल्यूं, ल्याण का, जाण का, बातें कोनी ऊपर आण दे। कद सुधरेगा राम। के बात? कुछ चाहिए था जी? कित जा है? उरै खड़ी हो। वो बाल्टी में पोचा गेर के ल्याऊंगी, पोचा मारूं थी रसोई में। एक बात बता, जो यो पोचा तेरे दिमाग में मार ले तो ठीक कोनी हो जा? तन्नै न्यू ही कोनी बेरा कि माणस कित बैठा है, कित नहीं, और तेरी जुबान कोन डटै। किसने खोल दिया तेरी इतनी जुबान? इब मन्नै के कर दिया? मन्नै तो कुछ कही भी कोना। तेरी या जुबान ए तो कोनी रुकदी, और तेरा समझ में कोनी आवे। मैं बैठा हूँ और तू बीच में बोलेगी, मैं माफी मांगू, हाँ? मैं माफी मांगूंगा? के बात है, घणा खाण नै मिलण लग गया? अक भूल गई तू कि मैं कौन हूँ और तू कौन है? फिर इसमें मन्नै के गलत कह दिया? गलत कह दिया तन्नै? गलत तो सही कद करया तन्नै किमे? मेरी जिंदगी में पाछै तन्नै मेरी जिंदगी खराब ए करी सै, जिसमें के दादी न्यारी बणै तू। उड़ै जाके जिब मैं बैठा था, मैं अर मेरी भाण बात करां थे, तेरा बीच में बोलण का के हक? नू ना सोचा तन्नै गेली ले गया तो तू महारानी होगी, गलत सही का तू फैसले करेगी। तो इसी तो मन्नै कोई गलत बात भी ना इसी तन्नै गलत, तेरा जान तै मार दूंगा। काम तै मतलब राख्या कर बस, काम तै। तेरा आणा जाणा सारे बंद करणा पड़ेगा और किमे कोनी, है ना? किमे बाहर ना जाके, बाहर की हवा घणी लाग गई तेरे। अक तू भूल गई मन्नै, हाँ? घेटी नै भींच दूंगा तो आगे तै इसी जबान काढ़ी है तो। शर्म लिहाज का खोजे कोनी रह रह्या, मन्नै ज्ञान दे सै। समझ में आ गई के? हिसाब तो। उधर खड़ा नहीं हो जा मिस्त्री धोरै। खड़ा के हो जा, देखिए। हैं? ये मिस्त्री मजदूरी सै या नई ईंट सै और ये पुराणी सै और सारी मिला दी आपस में। ऊपर टेंट चढ़ावैं थे, वा तोड़ दी। वो तेरी के, इननै भी नरा नुकसान करण का सै। और इनकी छोड़, वो छोरे नै के खेल खिंडाए हैं ये। छोरे नै तो स्याणी अपणी जमा बेइज्जती करवा दी। देख, उड़ै बैठ्यां नै ठा ल्याया, और चौधरण के सोचदी होगी। छोटी मोटी गलती सब तै हो जाया करै, इसका यो मतलब कोन्या अक उड़ै दंगा लड़ण लाग जा। इब हम इतना सम्मान लेके गए, इतनी इज्जत तै गए, के तो म्हारे सम्मान की कीमत रहगी अर के म्हारी इज्जत रहगी। इसनै तो वो हाल कर दिया, अक बण में आग लगा के जमा लो दूर खड़ी, आप सींख गेर आया अर म्हारी हत्या कर दी। अरे संदीप, उरै आ बेटा, तू क्यां खात्तर ल्याया? अरे देख, किम्मी बात कोन थी, छोटी सी बात का बतंगड़ नहीं बणाया करैं सैं। बतंगड़ तो वो बटेऊ बणा रह्या है बाबू, इसी के गलती कर दी, मानस मार दिया के उनका, हैं? मान सम्मान उनका सब किमे करण लाग रहे, फिर भी वे म्हारी जात तारण लाग रहे, जात नहीं बूझता, के फायदा है? एक बात बता, उसकी माँ में खोट ना, उसकी बात सै, म्हारी आरजू में खोट ना, तै एक आदमी तो भुगत्या जाया करै। तो खोट ना तो माणस तो आगे पा जा खड़्या, के न्यू तो दीख जा भाई, आवड़े की इज्जत तो कर दे, इतने फजूले हाँ के हम, के गए और वो पावे नहीं। अरे किसा के बड्डा चौधरी हो गया? तो बेटा, बटेऊ भी इतना खराब कोनी। वा बात होई थी ना ब्याह में, वा गाड़ी में बैठण आली, और तेरा फूफा बैठा था, और वा गाड़ी में जगह कोनी थी, वो बटेऊ उस बात पर नाराज हो गया। बेटा, छोटी सी बात सै, आपां नै छोरी दे राखी सै, काल नै ना छोरी नै दुख ना हो जा, ताने लागण लाग जांगे। अक तेरे घर आले न्यू सै, तेरे घर आले न्यू सै। मान गए बाबू। कुल मिला के बात या है, अक बेटी आले नै हमेशा झुकणा ए चाहिए। हाँ। माँ, या कौन सी बात हुई, जब छोरी आले हैं तो सारी उम्र झुक के रहना पड़ेगा? उसके मन्नै पां तै पकड़ लिए, माफी मांग ली, इब के करां? ऊँट की लाम्बी नाड़ हो तो सारी नै खा जा के काट के। भाई, मैं तो न्यू कहूँ हूँ, अक लड़ाई का मुंह काला होया करै। तो जितना हो सके ना, उसा इन चीजां तै दूर रहा करै। कोई बात ना थी, म्हारा बटेऊ था, अगर दो बात उसकी बध के कह भी दी, हाँ। तो म्हारा के फर्क पड़ै है? के कोनी फर्क पड़ता माँ? हैं? अरे क्यों? कोनी पड़ता फर्क? बेटा समझ। सारे न्यू कहण लाग रे, तेरा जीजा कोनी आंदा, के बात, तेरे ब्याह पाछै तेरा जीजा कोनी आया है, के कह दी थमने कि देण लेण पे बात बिगड़ रही है, के कहूँ? अरे टाल दे बात नै। ये बात टाल दे। कोई बहाना बना दे। उसने भी तो समझनी चाहिए, सारी उम्र छोरी आला बिके कोनी उसके। बेटा, पांचों आंगल एक सार कोनी होया करै सैं, सबके दिमाग अलग अलग होया करै। माफी मांगण लाग रही है हाथ जोड़ के, और के होया करै? माँ तो उसकी अच्छी सै जी, माफी मांगे सै, और वो फिर वो आपके रंग दिखावै सै। कितना करां? अरे कि मैं धन चाहिए तो धन दे देंगे, पर म्हारे तै तो सुथरी ढाल बोले कि म्हारी वैल्यू कोनी, इज्जत कोनी, हम फजूले हांडां हाँ। चल कोई ना। छोरी दे दी तो मतलब पीछे जाओ, उसको बाहर ना के पड़े रहवा न्यू हाथ जोड़ के। बेटा, कोई बात किसे नै, कोई हो जाया करै, गोल गांठ लाग जाया करै, तो उसनै है ना खोलण की सोच्या करै, न्यू नहीं कि उसनै और करड़ी करया करै। गोल गांठ नै खोलण की सोचै संदीप तो, पर वो तो उस गांठ के ऊपर तै एक और गांठ मारण लाग रहा है। सुन ल्यो रे, रहीमन धागा प्रेम का, मत तोड़ो चटकाए, टूटे पर फिर ना जुड़ै, जुड़ै गांठ पड़ जाए। हाँ। तो जुड़ेगी ना तो बेटा घणी ना तोड़ो, अक गांठ पड़ जाए। हाँ। वो गांठ तो उसने गेर दी, हैं? क्यूकर मनाऊं ना, मैं किस तरह करूं? अब मेरी गलती है के? जब फूफा बुजुर्ग आदमी था, बैठा लिया तो कोई गलती होगी? अरे गलती कोनी मानना हमी, फिर बेटा तू भी सै ना इतना, मतलब इस बात नै दिल पर ना ले। मैं दिल पर सागी ले रहा हूँ। मेरा जीजा, ले दे के एक जीजा है, वो मेरे तै बोलै नहीं, फिर मैं कड़ै बड़ूं, क्यों भाण बेच राखी है मन्नै? अरे बेच कोन राखी, फिर न्यू तो कोनी होया करै रिश्तेदारी में। अच्छा, चल छोड़। सो हलीमी सलीमी करनी पड़या करै। सो हलीमी सलीमी, सारी उम्र हलीमी करते रहांगे, हैं? अरे बेटा, बात का बतंगड़ क्यों बनाओ? खर्चा लगावां, फूड खुआवां, वा कर राखी सै। वा तो कर दी। कर दी क्यों नहीं, करा है वो बटेऊ। अरे भाई, ठीक सै, तू समझदार सै। अब देख, एक बात बता, तू भी न्यू करण लग गया, तो फिर किस तरह पार पड़ेगी? सारी रिश्तेदारी बिगड़ जाएगी। बटेऊ मैं भी किसे का हूँ, जब मैं न्यू छाती भरूं, तो के बने, हैं? फिर तेरी बड़ाई है सै, समझदार सै तो। बड़ाई के बड़ाई हुई? हाँ, आगे खड़े रहूं, मेरे साला के जब दिक्कत हुई, मैं आगे खड़ा रहा, हैं? पैसा का पैसा लगाया। तो बेटा कोई बात कोनी, आज नहीं ना तो तड़कै बटेऊ कै समझ में आ जाएगी। उसका आली मरोड़ी सै असली, बेरा सै मन्नै। इतने साल हो गए ना आई, तो इब के आ जाएगी उसके। अच्छा, तू मेरी बात तो सुन। अरे कम से कम बेबे समझा दे, अरे उसकी माँ समझा दे, वो किसे कोन मानता, राम हो गया के? अरे कोई बात कोनी, तू तो समझदार सै, अर कोई बात ना, न्यू कहा करै सैं। अच्छा, ठीक सै भाई। आग नै घणी छेड़ा नहीं करै सैं। वो आग में घी गेरै सै, छेड़दा कोनी। बेटा, तू तो समझ ले। फिर वो तेरे में उसमें फर्क के रह गया? फर्क यो रह गया, मैं घर नै गया, मेरा तो न्यू चाह था, ले भाई, गाड़ी खड़ी कर दी, हम साहब आओगे और राजी होवांगे हम तो। वो जीजा आया ना, कोढाण होगी, 2 घंटे बैठ के आगे, पर वो जीजा कोनी आया, इसे क्या ड्यूटी होगी? अरे कोई बात ना, काम हो गया होगा, सौ काम हो जा माणस नै। अरे भी ना आया, काम हो गया था, हैं? बेरा भेजा, मेरी माँ नै भी कही था, मन्नै भी कही। चाहवै है तू? मैं या चाहूँ हूँ अक अपना उसका जिक्र बंद करो, ठीक सै? जब खर्चा लगावां हाँ, तो बोला चालैगा, जिब लगावां ना टाल है। अरे ठीक सै, हम समझा देंगे भाई, तू किम्मे ना कहिए। हम द्यां हाँ तो अपनी बेटी नै द्यां हाँ। हाँ, तो 20 नुआ कमाई है, वे भी बरतै सैं, वे भी गटल गटल गिट जा, बेटी नै द्यां, बेटी खागी के वे सोफे कूलर है, हैं? बेटी खागी सब किमे। इबे टूम दे के बेटी खागी कौन ने? बेटा, तू न्यू करेगा ना, तो छोरी नै तड़कै तकलीफ हो जाएगी। तकलीफ हो जाएगी ना, उसका बटेऊड़ा है ना, वो कह्या करै, सर पूज्या है, वो पैर पूज्या, सर ना घेटी भी तैरने जाणू हूँ मैं। हम्बा। रहण दे, रहण दे, इसी बात ना करते, समझ गया? हाँ, तो मेरी भाण नै दुख हो गया, तो मैं आप ही देख लूंगा, ठीक सै? अरे आगे की कहां सां हम तो, तू ऐसा काम में ना करै ना, आगे किमे दुख हो, आगे बात होवे। उसकी लड़ाई म्हारी गेल है ना। ठीक सै, करो तो बात ठीक सै, और जब वो बटेऊड़ा मानै है तो ठीक सै, ना मानै और ढाल भी। ठीक सै, हमें मना लिया, तू भाई काम कर ले। तो छोरी की अर बटेऊ की तो कोई बात ए कोन्या। हाँ, वो तो राजी सै। यो क्यों फाचरे मारै है? इसके बेरा कोनी के पांतड़ा आ रह्या सै, यो भी उल्टी बात करै सै। नू कहो ना, माँ बापू तामी ठीक को जाके मिस्त्रियां नै संभाल ले। जा सूं दिखा। ये इन्नै काढ आड़े तै घर म्ह तै, ये ना लिकड़ै, न्यू बिना ना लिकड़्या तो यो छोरा खून पीवै सै, एक इननै खून पी लिया। अच्छा, कद सी आए हो? हैं? सवेरे आ लिए थे। सवेरे? के होगी, के ज्ञान सै तेरा? याद कोन्या थी थारै के आज हम आवांगे? याद तो थी, पर काम हो रहा था ना ऑफिस में, उड़ै घणा काम था। काम था, काम काढ लिया। नू सुण के नै के मेरे पीहर आवैं। यार, किसे की भी बहू छचक ल्यावै है तो सब के धणी जाया करै लेण खातर। अर एक मैं हूँ जिसकी माँ, बाप, भाई, भाभी छोड़ण आए। किस वजह तै? थम ना जाते, क्यों करण लाग रहे हो? देख स्याणी, मन्नै तेरे तै पहला भी कह राखी है, मैं उस घर में कोन जाऊँ। क्यों? जिस दिन तै उस घर तै चाल के आया था, मैं कसम लेके आया था, मैं उस घर में कदे जिंदगी में नहीं बड़ूंगा। जो हो लिया सो हो लिया, माटी गेरो ना उस बात पर, क्यों उस बात नै बढ़ाण लाग रहे हो? न्यू कहा करै, अगर रिश्ता एक बार टूट जा ना तो उसमें गांठ पड़ जाया करै। अर मैं उन गांठां नै खोलण की बहुत कोशिश करण लाग रही हूँ, पर थम ना चाहते कि वे गांठ खुल जा। देख यार, रिश्ते जोड़न की कोशिश मैंने बहुत करी थी, पर तेरा भाई सै ना, वो ना चाहता कि रिश्ते जुड़े। उसने तो थारे पैर ते ही पकड़ लिए, तो थम ना चाहते कि रिश्ते जुड़े। हाँ। उस पे क्यों ब्लेम डालो? वो तो आज भी घर नै आया था, मान करके गया है, लेकिन थम हो, इतनी नाराजगी अच्छी कोनी होंदी। के ब्याह, के ब्याह की बात। मैं जाणू सूं उसने किसे पैर पकड़े थे, किसे पैर ना पकड़े थे। छोड़ उन बातां नै, एक तै जा है तो अच्छी बात है, कोई दिक्कत कोनी मेरी बिना खातर। धणी के ना पीहर में ज्यादा दिन इज्जत ना होया करै, समझे? थोड़ी तो चली थम के चाहो, मैं जाण की टाल कर दूं कती ए? देख, मैं ना कहंदा तू जा ना जा, तेरी मर्जी है, पर मैं कोन जाऊँ उस घर में, ठीक सै? अर ना मन्नै उन तै बात करनी, आगे तै मन्नै फोर्स ना करिए यार। देख, हद है, मतलब गलती भी खुद की है, और इस तरह होके दिखावै जणो तो मेरी गलती, इतना इमोशनल होके दिखाने की जरूरत कोनी। हाँ, ठीक है। गलती मेरी सै, ठीक सै, इस बात पे मान जा। मान जा। ये भी इसने कुकर बताऊं, ये बात हुई, ये बात ना हुई। छोड़, या जाके आवै तो भी अच्छी बात है। हाँ, तू बता, क्यों किलकी मारै भाई? ये बाल्टी भी सारी ए बाखर की भर दी। और माँ तो कह रही है, दूसरी बाल्टी में घाल दिया करो। फिर भी सुना है के? हाँ। के करण लाग रहे हैं? क्यों भांडे में पड़ रही है? मेरी भी सुन ले एक बार। बताओ। बताना के था? तेरा भाई धोरै चाहे भाभी धोरै, किसे धोरै फोन कर और उन्हें रुपये कह। रुपये किसी बात करण लाग रहे हो? वो तो पहले ही एडमिट हो रहा है। एडमिट? और इसी टाइम पर थम रुपये मांगण लाग रहे हो। इसे टाइम पर तन्नै कोन दिखै, इसे टाइम पर रुपये मांगण लाग रहा, तो चेजा लाग रहा है, मिस्त्री रुपये मांगै सै, ठीक है? मन्नै भी दिखै चेजा लाग रहा, रुपया की जरूरत है। एक तो थमने रुपये लगाने नहीं थे और लगा दिए, तो इब थम गैर टाइम पर मांगण। लगाने नहीं थे? मेरे तै न्यू कहा लगाने नहीं थे और लगा दिए, एहसान फरामोश होगी तू, हाँ? तेरा भाई जीवा दिया, ये मेरी वैल्यू कोनी। कह दिए, रुपये चाहिए तो चाहिए मन्नै, वो चाहे खुद नै बेच के दे, चाहे घर बेच के दे, मन्नै उसका कोई मतलब कोनी। एक घर ए तो रह रहा है, वो घर और बिकवा दो। एक घर और तो डटना और चाहिए। था के उस एक घर तै अलावा के था? तू थी, वो म्हारै डिगा दी, हैं? किम्मे ना हो, पर ये फिलहाल मेरे भाई धोरै रुपये कोना। मन्नै इस बात का मतलब कोनी कि तेरे भाई धोरै रुपये कोनी, कि तेरे भाभी धोरै रुपये कोनी। तू देख, तन्नै के करना, के नहीं। समझ में आगी? कि दुख की घड़ी में रिश्तेदार रिश्तेदार का काम आवै है। पर एक थम तो, थम रिश्तेदारी में भी कोन्या, थम तो वो रिश्तेदार हो जो दुख पड़ी में ना टेम पर खड़े पाओ, और थमने रुपये दे तो दिए, तो वो गिणा दिए, तो के देणा में देणे हुए वो? हाँ, गिणा दिए, गिणाऊंगा, दे राखे सै, दान ना करे, जो तू नू कहण लाग रही, गिणाण लाग रहे हो। साथ दी वा तो नू को गई भाड़ में, वो मन्नै उलाहणे दे सै। उलाहणे कोना देती, मैं तो कहूँ हूँ कि थम इब रुपया के अड़ाण लाग रहे हो। ढंग तै वो खड़्या भी ना होया, इब खाट में तै खड़्या हो जाएगा, काम धंधा लाग जाएगा, जब दे देगा थारे रुपये। और घणी आंट है तो कह दूंगी अपना घर बेच देगा भाई, और के कर सकै है। घणी आंट तो मैं मेरी आंट काढ लिया करूँ, पर मन्नै उन रुपया की आंट सै, तड़कै नै मन्नै इसा ढंग लागै, रुपये भी मरेंगे। बात सुन, कह घर बेचा चाहे मन्नै ना बेरा किम्मे बेचवा, पर फिलहाल मैं जाऊँ आरजू के घर, क्या बता दिए। आरजू जीजी कै के लेण जाओ, इब तो आए थे आप। मन्नै चालदे नै ना रोक्या कर, ना टोक्या कर, कोनी तू महारानी। फिर वो तो नौकरानी ही इस घर की, बहू ना बणे। ले जिब्बे बीच में बोल लगी। तेरे तै कही है ना, उतना काम कर, बता दिए बस। के आरजू कै गया है? या पूछेगी मेरे पे। भाई, इससे बढ़िया तो तू अपना घर बेच दे यार, कम से कम मन्ने तो सुख शांति तै रोटी खा लेण देते। अरे, इब किस मुंह तै मैं फोन करूं? इब भाभी धोरै किस मुंह तै फोन करूं मैं? के कहूं कि रुपये दे दे भाभी। अरे बेचारी दिहाड़ी मजदूरी करके नै, डेयरी में काम करके नै, 2-2 हजार में, 3-3 हजार में घर खर्चा चलाण लाग रही है। भाई की दवाई पाणिया का खर्चा ठाण लाग रही है एकली। अगर माँ बाबू भी जिंदा होते ना, तो इतना दुख पाण की उसने जरूरत ना थी। के करूँ भाभी, मैं भी मजबूर हूँ। हेलो, राम राम भाभी। हाँ, मैं तो ठीक हूँ, तू बता, मेरा भाई ठीक है? मेडिकल में एडमिट? मैं तो ठीक हूँ, बस नुई, बस भाई की पूछण थी, मैंने फोन कर लिया था भाभी, और तो कोई बात ना थी। किसी बात करा भाभी रुपया की? रुपया की आज तक मन्ने कही है थारे ती, अक रुपये करके दो? वो तो इनने भी तो बेरा है कि ब्याज ने रुपये लिए हैं, तो कल ना अगला काम धंधा लागेगा जब सारे रुपये भी देगा। इसी कोई बात कोनी, रुपया की ना कहते ये, बस नुई मेरा जी कर गया था, क्योंकि कल तेरे ते बात हुई थी ना, तो तू बताओ थी कि भाई की तबीयत ज्यादा खराब है, तो इस मारी बस मैंने पूछ लिया कि एक बार भाई ते बात करवा देती। जवाब दे दिया। तो कोई बढ़िया से मेडिकल में एडमिट करवा दे भाभी। हाँ, ठीक है, मैं एक दो दिन में देखूंगी, दिखाऊंगी तो। हाँ, भाई का ध्यान राखिए तू। रुपया की चिंता ना कर, कोई बात कोनी, मैं कह दूंगी ना रुपया की तो। दुखी सुखी तो कुछ ना होता भाभी, चलती रहा करे नुई छोटी मोटी बात तो। इन्ना मन पर लेवांगे तो नू बस लिए घर। चल ठीक है भाभी, मैं फेर करूँ, वो मेरी सासू बोलण लाग रही है। और भाई का ध्यान राखिए, और मैं एक दो दिन में आऊंगी। अच्छा, ठीक है। बता, ये मैं किस मुंह ते इस तै नू कहूँ कि मन्ने रुपया की कहनी थी। अरे इस आदमी ने एक बार भी नू ना सोची कि तेरा भाई बीमार है, चल मैं मिल आऊँ, चल तन्ने मिलवा ल्याऊँ। बेरा ना किसा दिमाग हो रहा है, सब कुछ रुपया ही थोड़ी नो है। देख कड़े खेत का बीच में लठ काढ़्या सै। ये संदीप आले यार सै ना टिंगर, इनने भी कोई काम कोनी। अरे बोर टांग दिया। अरे देख। सुणै के? खुला भी। हाँ। वो छोरे ने समझा कोना सके के तू? के हो गया? हैं? के करके छोड़ेगा वो? अरे उसका राणी कहण के मन नाश करवा देगा। अरे किम बात भी होगी, बात बताओगी? बात है। वो बहू के इसे भूंडे दमीड़े मारे हैं। बहू के क्या हत्तर मारे? सिर फिर रहा उसका? सिर कोना फिर रहा, हाथ काबू के कोना। कह तो उसने समझा ले ना, अच्छी बात नहीं होगी। कह तो रुपये पहला देवा नहीं रिश्तेदारी में, और देवा ना तो उन पैसा ने भूल जा। क्या तो तमस तोड़न लग रहा है वो, बात बात पे के उलाहने दे हो रुपया के। अच्छा, या बात सै, उन रुपया खातर बहू को मारे सै, पागल हो रहा सै के? अरे रुपये आ जाएंगे, बीमार था, ठीक होया सै, दे देगा, के खा के मरे सै? अरे के हो गया, रुपये ले लिए तो जी लेगा उनका, आओगे तो आ जाएंगे ना, तो के उन रुपया बिना के मैं खुंड रहा के काम है? तो या तो किस टिंगर ने सोचनी चाहिए ना, और फिर रुपया खातर हाथ ठावे, या कौन सी अच्छी बात सै? एक बात सै कड़ै वो? सै कड़ै, सै कड़ै? हाँ। वो अर्जू के जा रहा है। अर्जू के? अर्जू के करण गया? ओहो, वो इतना समझाया था, के बेरा दिमाग में बात बड़ गई हो। अक ले भाई, माफी मुफी मांग आऊं। चलो, या बात भी ठीक सै, आप ही भी और किम सोच रहे थे। था, इब आए ना थे उड़े तै। चलो, उसका समझ में आ जा तो भी ठीक सै, माफी मांग आओगा, आरजू तै मिल आओगा, ये तो बढ़िया है बात सै। फिर ये बहू वाला काम गलत करया है ना उसने। मेरा खून जल गया सारा, इसी भूंडी तरिया रोवे थी वा। न्यू थोड़ी ना होया करे। अरे लुगाई है, बता, के जुलम हो गए? पागल सै, समझ में कोनी आवे। अर लुगाई के मार दी, भीत के मार दी, अर बेचारी सुद्धी बहू सै, मुंह में जबान कोनी, तो इस टिंगर के हाथ नहीं चलाए कोनी, बेरा कोनी इसका क्या हो रहा है? मानना। चलो, आ जाएगा, माफी मांग आओगा तो भी भला रहे। और अरे भी उसका समझ में आ गई ना, तो बहुत बढ़िया बात है। बाकी कुछ आदत घणी खराब सै, सुधारनी चाहिए उसने। भाई आ रह्या आज तो, चलो शुक्र। माँ। हो ली के तैयार बेटी? तैयार हो ली मैं। और एक दो सूट ए घाले, बस साड़ी तो ले जाके करूंगी के। नू बता, कितने रुपये देने तेरे ताईं? माँ, किसी बात करो हो, अपने घरां ए तो जाऊँ हूँ, रुपये की के जरूरत है? और आपकी आदत सुधरे कोनी ना, मैं कदे भी किते जाती हूँ, भाज के नू पूछेंगे कितने रुपये ल्याऊँ। बेटी, मैं सासू कोनी, तेरी माँ सूं, अर मैं ना चाहती कि मेरी बेटी अपने पीर में किसी भाई भाभी आगे, माँ बाबू आगे न्यू हाथ फैलावे, अक दिए बाबू 10 रुपये, मन्ने फलानी चीज खानी है। मन्ने बेरा है कि थम मेरी सासू कोन्या, माँ हो। और हाँ, मैं इस चीज में अपना अपना बहुत खुशकिस्मत मानूं माँ कि मेरे एक कोन्या, दो दो माँ है। और रही बात रुपया की, तो जब उरे तै रुपये ले जाके उन पर कुछ कहूँ ना कि मन्ने यो ल्याणा है या मेरे पर रुपये हैं, तो वे भी मन्ने या बात कहें कि हाँ, तू सासरा आली होगी, ब्याह दी, ज्यादा बड़ी बन के दिखावे। मैं फंस जाऊँ माँ। बेटी, बाजार में जा रही हो अर किम चीज पसंद आ जा, अर एक मौका तेरी माँ पे पीसे ना हो, अपने धोरे रुपये हों तो चप देसी ले ले। तो एक फोन मारूंगी तो मेरा अकाउंट में गेर दियो। ए बेटी, तेरे रुपये सै। देख, दीपक ना जांदा, वा तो मेरे बस की बात कोनी। बाकी मैं अपनी लाडो ने क्यां की कमी ना रहने दूं। कोई बात कोनी माँ, जाण लाग जाएंगे वे भी। छोरे की चिंता ना करिए, मैं अपना इसा रखूंगी। तेरे तै भी बात, वो भी मेरे धोरे सोवे सै। थारे धोरे रह्या पाछे मन्ने चिंता भी ना होती, फिर चाहे वो छोरा हो चाहे कोई भी हो, ठीक सै? इब जाऊं के भाई बाट देगा बाहर माँ। आ जाओ, छोड़ तो आओ मन्ने, आ जाओ। तावली ए चक्कर मार लिए बेटी। तावली आ जाऊंगी माँ। तू चाल, मैं थोड़ी खातर रुपये ल्याऊं तेरी खातर। अरे, ओ तेरा ताऊ क्यां तै खड़े में बाड़ रख्या भाई तमने, हैं? तेरे तै नाटी थी ना मैं, हैं? के हो गया? क्यां तै खड़े में बड़ रहा है? अरे खड़ा में ठीक बड़ रहा सूं। ये देखिए नीम में कितनी तले ताईं ईंट सै, और एक ईंट बेरा सै 9 रुपया की आवे सै, और ये तो दाब जाएंगे तले। कोई ना दाबे, वो छोरे तै मन्ने कह रखी है, मैं भाई तले तले तोड़ काढ लियो। अरे भाई, उड़े मिलाई थी नई पुरानी ईंट एक कर दी, वो काढ देंगे तले तोड़। मैं न्यू कहूँ तू करण के काम कर लिया कर श्याणा, मजदूर क्यां तै ला रखे हैं, हैं? ये दिहाड़ी लेकर जाएंगे, फिर तू लाग जाया कर तड़के, या दिहाड़ी तो बच जाएगी। स्याणी, लोभ करना भी जरूरी सै, लोभ करे बिना घर कोनी बसे। और ठाली सूं मैं, उनका मुंह कोनी देखी जा, किम किम थोड़ा बहुत काम कर लियो अपने घर का। आरजू। हाँ, आरजू। राम राम बेटी, राम राम। आए। हाँ। ना फोन फान, ना किम बतानी, ना सतानी है। बताई कोनी, भाई ने कोनी बताई, भाई तो न्यू कहता थमने लेण भेज्या है, अर वो भी एक महीना खातर। थम के मजाक करो के मेरे गैल कोई सरप्राइज देओ हो? क्यों, मैं सरप्राइज कोनी? अरे तू बता के भी ना गया, अक मैं उड़े जा हूँ। बता के के जानी थी, मन्ने तो उनका इलाज करना था, अर वो मैं कर आया। इलाज? इलाज? हाँ। क्यां का इलाज है? इलाज क्यां का? इलाज यो कि मैं इसका कराऊंगा उससे तलाक, बस। तलाक? तलाक? हाँ। के कहण लाग रहा है? सही कहण लाग रहा हूँ मैं। दिमाग तो ठीक सै तेरा? मेरा दिमाग है ठीक सै। के बात है, इस बात का तन्ने बेरा कोना था? किसने के बेरा था? इसके सुसराड़ियां ने तो मैं कहा, एक महीने ती मारा ना जाइयो, और एक महीना तो पहली मैं इसका ब्याह कर दूंगा किते और, मन्ने बात भी करा किसे। तू बावला है के? हाँ, मैं बावला हूँ। और के? तू एक बात बता, इसकी बटेऊ की कोई रोला कोनी, ना इसकी सासू का इसका रोला, क्यां तै तलाक कराओगा? बाबू, रोला है मेरा, इस घर का, इस परिवार का। तो तू मत जा। तो तू टाल कर दे, क्यों छोरी की जिंदगी खराब करने लग रहा है? भाई। छोरी की जिंदगी खराब हो जाए। छोरी, मन को बीच में ना बोले, जब बोली, जब जुबान काढ़ी, तो तेरे भाई का मरया मुंह देखेगी और किम्मे कोनी। अर थारे तै भी या बात कहूँ। अरे छोटा सा छोरा है वो। छोटा सा छोरा है, हम भी किसे के बालक सां, जो जिसकी इज्जत नहीं करना जानता ना, मैं उसकी इज्जत नहीं करया करूं 1% भी। मैं न्यू कहूँ सूं, छोरा। छोरा थोड़ा हलीमी तो कर ले काम। हलीमी खेंच ली घणे दिन ही, हलीमी संदीप खेंचे कोनी। और बस भीतर ना ले जा। और छोरी, जब बात कर ली तन्ने फोन पे उसते, घेटी ने तार दूंगा, बता दी सै। बावली बात नहीं करया करे सै, के कहण लग रहा सै तू? तेरे बावल चढ़ रही सै के? मेरा बावल चढ़ गई। चढ़ गई। कोई बात की जिद्दी नहीं करया करे सै, छोटी सी बात और तन्ने पहाड़ बना दिया उस बात का। पकड़ माँ बैग, इन छोरी ने भीतर ले जा। पहाड़ बना दिया, रियाई बना दी। मन्ने अब जो करना था ना, मन्ने कर दिया, मेरी मर्जी। तेरी मर्जी? अरे तू इतना बड़ा हो गया? हाँ। तेरी मर्जी। मैं इतना बड़ा हो गया। हम ही बैठे सां, हमने छोरी का ध्यान रखना पड़ेगा। तू तो बेरा कोनी के कर दिया तड़के। अच्छा, छोरी का ध्यान रखया, छोरा का ध्यान कोनी रखया, जो इज्जत कोनी उसकी, तमने न्यू कोनी दिखा बटेऊ ने के करया, हैं? अरे, के कर दिया फिर? बात रे पर माटी के यार, उन्हें बार बार वाए बात ले आओ सै। हाँ, तो मेरे पे बात या है। तने बेरा से न्यू कोए गुड्डा गुड्डिया कोई खेल कोनी, आ ब्याह कर दे और तलाक करवा देगा, ये कोई बात छे तेरी? या बात से, मानो तो थारी मर्जी, ना मानो तो थारी मर्जी। ओ छोरा, सुन ले, अरे मेरी सुने। अर्जु, के करूँ है यो? हाँ, तोड़ दिए गोड्डे इसने तो। न्यू थोड़ी ना होया करे बेटी, तेरी कोई लड़ाई थोड़ी ना है। अगर किसी बेटी का घर उजड़ता हो ना, तो उसके बाप भाई पूरी कोशिश करा करें कि उसका घर बस्या रह जा। और मेरा ने के करे माँ, धक्के तो मेरा घर उजाड़ दिया। तू नू बता ने, के तो गलती मेरा धणी की, अर के गलती उस एक नू का बालक की। जे मन्ने इसा बेरा होता कि भाई इसे काम करेगा, तो मैं उसने छोड़ के क्यों आती माँ, और क्यों मैं खुद उरा आती? इतना मीठा बोल के आया उठे, उनके ओड़ ते मन्ने राजी रजा लेके जाए। एक बार फोन तो कर दे यार माँ, कि यो इस मारी जावे है। तन्ने के लागे है, हमने इस बात का बेरा होता और हम तन्ने ना बतावां के? ये हमने बेरा ए कोनी, यो कोड़ बर्मा के लिकड़ गया। हमने तो न्यू सोची, ले भाई समझाया उड़े तो आके ना, और छोरे का अक्कल लागी, बटेऊ तो माफी मांग के आंता होगा, सारे घर क्यां तो माफी मांग के आंता होगा। हमने के बेरा था यो ओड़ पवाड़ा करेगा। माँ, भाई ने कती भी तरस कोनी आया के मेरे ऊपर? तू बता, मैं तलाक कुकर दे दूँ? मैं तलाक ना दे सकती भाभी। भाई ने कहना है, मन्ने उस घर में इतना सा भी दुख कोनी, मैं कुकर तलाक दे दूँ भाभी? और मेरी सासू मन्ने बेटी की तरह राखे है। थारा भाई तलाक दिवाना लेके आया तन्ने? उनकी आपस की बात थी, इसमें मेरा तलाक? तो उसकी बटेऊ गेला ना बनती, तो वो जान की ढाल कर देगा बाण। माँ, थम थारे बेटा ने समझाओ ना। के समझावां? माँ। के समझाओगे? समझा दो, न्यू थोड़ी ना घर क्यों उजाड़न लग रहे हो? कदे भी भाई का जिक्र ना करते भाभी, ना कदे वे भाई ना बुरा कहते, ना भला कहते, वे बस मेरे ते हमेशा हाथ जोड़ के बात कह दे हैं कि शानी मेरा ना जी करता जाण ने। तो भाई इतनी बड़ी सजा क्यों दे है इस बात की? नू बता ना माँ, मेरे तो माँ बाप जीवे है ना, मेरे इतना भाई इसा कुकर कर सका मेरे गेला दूसरा? थम तो समझा सको हो, और अपनी छोरी ना दुख हो रहा उस घर में, जब ये बात करता अच्छा लगा, उसमें इसकी थोड़ी गलती है। चल मान लो ननदोई जी की गलती है, चाहे इनकी गलती है, वो दोनों की अपना आप में सोच। तू के लागे है, मन्ने समझाती के, हैं? वो तेरा दमीड़े ठा दे, म्हारे तो बूझ के ठावे है। वो तेरा मार दे, हम कहाँ हां उसते अक भाई तू बहू का मार। माँ, मेरी तो देखी जागी, कोई बात कोनी, मैं तो जिस तरह रहूं ना रह लूंगी, पर कम से कम छोरी का घर तो बसा बसाया रहने दो। भाई अपनी दुश्मनी माँ, अपनी रंजिश में मन्ने क्यों बलि का बकरा बनावे है? के गलती मेरी और के मेरी औलाद की माँ? बाबू तो बात कर, जाके कह दे मैं तलाक कोनी लूँ माँ, चाहे कुछ भी हो जाए। माड़ा मन ना करे, मैं कहूंगी तेरे बाबू ने, अर इसा ना होण देवां, पूरी कोशिश रहेगी। माँ, वो मन्ने फोन करण ने भी नाट गया, नू बता, बालक ते के दूर रह जा भाभी, तू बता। रो ना, मैं करूंगी भाई से बात। बेटी। मैं चाय बना दूंगी एक बार, मैं करूंगी बात। चिंता ना कर, हमने घणा ही दुख सै। वो एक नू का जीवड़ा माँ बिना क्यूकर रहेगा? तेरा ही दूध पीवे वो। और इसने एक बार भी नू ना सोची, मैं अपनी बाहण गेला करण के लाग रहा हूँ। अरे कोई बात ना, छोटी मोटी गलती सब तो हो जाया करे, पर इतना बड़ा राई का पहाड़ थोड़ी ना बनाया करे। इतना लेना देना करण ते अच्छा तो माँ मन्ने चीज सूखी पाकी बेच दे यार, पर कम से कम भाई ने इसे लखण तो दे दे कि वो अपनी बाहण का घर नहीं उजाड़े। के बताऊं बेबे, इसके दिमाग का के चल रहा है इसके दिमाग में। म्हारी तो शुरू तो है ना मानता यो, मान ले तो के दुख पावे है, ना यो दुख पावे है, ना हमने दुख देवे है। दुख तो मैं पा रही हूँ ना, जिंदगी तो मेरी खराब हो रही है। क्या भाभी दुख पा रही है, उसने कुछ ना समझता। राम की सूं, हमने बेरा ही कोने था अक यो इस तरियां तने लेके आवेगा। ना तो किरा माड़े के आड़े भी डांट दे। ऐ बहू का, इसको बेचारी का जब मार दे, मैं कित कुएं में पड़ूं, किसी ने कहण जोगी ना सुणन जोगी, अरे या तो लुगाई कामल है। तू बाबू तो बात करिए माँ, कहिए बाबू ने। कहूंगी तेरे बाबू ने, छोरी का क्यों घर उजड़वा। मिस्त्री का भी रोटियां टाइम हो रहा है। इनका तो रोटियां का टाइम हो रहा है। थम बताओ, कुण सी पैड़ी चालण लाग रहे हो? मुंह पर शर्म लिहाज रह रही है, कोना रह रही? उस छोरी का क्यों घर उजाड़न लाग रहे हो? थोड़ी बहुत तो शर्म लिहाज बच रही होगी, तो उसने राख लियो। कम से कम मेरे बारे में तो कोन सोचते, अपनी बाहण के बारे में तो सोच लियो। एक अच्छा पति ना बन सके तो कम से कम अच्छा भाई तो बन के देख लियो। बोल ली, किमे और बोलना रह गया तो बोल सके। थमने कोन बेरा, अक इतनी समझ कोन है थमने? क्यों छोरी का घर उजाड़न लाग रहे हो? क्या गलती कर दी उसने? वो तो सुख शांति ते रहने लाग रही है, कोई दुख थोड़ी ना है उसने। कोई दुख हो तो ल्यांदे भी अच्छे लागो थम। तेरे ते स्त्री बोलण की किसने कही है? हैं? मतलब नौकराणी भी महाराणी बणन लागी इस घर में तो। मुंह न चुप, बता दी सै। अरे एक बात और सुन ले, मैं जो करूंगा ना वो करूं सूं। मेरे माँ बाप नहीं बोलते, तू बोलेगी क्यों? दादी लाग रही है मेरे ऊपर, है? बात तो कर सकूं मैं। हक की बात करेगी तू, हक की बात करेगी मेरे आगे आके? तन्ने बेरा आके, हैं? प्रधानमंत्री बना दी तन्ने, हक की लड़ाई तू ही लड़ लिए। या बनेगी। और बात सुन, ईब सुन ले, मुंह खोल कर, कान खोल के। रुपया जाने चाहिए संदीप के, ईब घणे जरूरी हो गए। तेरी तो जबान लिकड़न लागी, तै तो खाल तै बाहर न लिकड़न लागी। तन्ने तो वो नाज कड़वा कोन लाग्या करे, वे लखण तेरे में आगे, तेरा आ गया जान गेड़ा। मैं मेरे रुपया लेना ना चाहता, तो इससे बढ़िया ना तू एक काम कर, रुपया की आज की कौन सी नई बात कही तमने? ये तो हर रोज के चोचले हो गए ना थारे, हाँ, रुपये दी। चोचले, मैं चोचले करूं? रुपये दे के भी चोचले करूं? उरो ना तू, रुपये दे के मैं चोचले करूं सूं, हैं? ना, इतने माड़े रुपये कोनी संदीप के जो छोड़ देगा। रुपये मंगा, और जो मैं करूं हूं ना, चाहे किसी की जिंदगी उजड़े है, चाहे किसी का कुछ भी हो है, मन्ना मतलब कोनी। मन्ना मतलब या है, जड़ा मेरी इज्जत नहीं, उड़ा मैं किसी की इज्जत नहीं करता। आँख्यां में पानी और ले, मगरमच्छ आले आंसू, जान तो मार दूंगा। आज तो फालतू बोल गई सै, और जाके फालतू बोल गई ने, नू ना सोचो उसका तलाक है, तलाक अपना भी उसका है, ठीक सै? और उस घर में तन्ने कोई ओटणिया कोनी, घर में जगह कोनी। वो पहले तेरा भाई मरण ना हो रहा है, तो और छाती पे जाके बैठेगी, मर जाएगा वो। तो अपने देख ले, समझ में आ गई के? ये मिस्त्रियां ने और देखो, इनने भी छाती पे राखी इसकी ढाल। खा ले ने थोड़ा बहुत, मुंह मारा जी दे उभर गया, हाड लिकड़ रहे सै। दूध भी बतेरा चुंगाऊं सूं। दीपक है। हाँ माँ, तै भी इसके धोरे बैठी रह बाछी के। माड़ी होगी जमा। माड़ी होएगी, खा तो कोनी किमे, तूड़ी देख कितनी पड़ी है, खांदी कोनी पर। इसका वह जूण जान पड़ रहे हैं, वो दवाई लिया के दिए। ले आवांगे। कित जा रहा था? माँ, स्टेडियम कानी गया था, मैं थोड़ा घूम आवां, या चर्बी लटकदी आवे सै। स्टेडियम तो ही घूम के आया, किते और भी घूम आवे। माँ, छोड़ उन बातां ने, पर तू नू बता, वा तेरी बहू गई है, कै दिन खातर गई सै, अर पूछ के भी जाना चाहिए मेरे तै, के बात? बेटा, इबे तो मैं जीऊँ सूं। माँ, तू जीवे है, धणी भी सूं मैं उसका, के बात, मैं तो पूछना ही कोनी लगदा किमे। जब तू नाट ज्या उनका गाम जाण ने, जब उसने पूछ के नाटे बेटा। माँ, मेरा पूछना नाटना अलग सै घणा है, हाँ, उसका घणा अलग सै। बेटा, बावली बातें में किमे कोन धरया। हाण में घड़े 100 बर लड़ा जीजा साला, अर सबकी कहा सुनी होए। माँ, उन बातां ने मैं भूल रह्या सूं, ठीक सै ना? मन्ने वो बात याद करनी अर ना मैं याद करदा। तो भाई, एक काम तो करना ही पड़ेगा तन्ने भी। तै बता दे माँ, के काम करूं? तो भाई, बहू गई पीर, उसका भाई ले गया सै संदीप आगे एक महीने खातर। Our new कह गया है, दीपक जी लेण आओगा ना, जिब्बे घालांगे। यो कौन सा मतलब सै? बेटा, मैं भी न्यू चाहूँ सूं के तू ल्याण जावे, दोनों धणी बीर 100 बात बतलावे राही में, 100 चीज खुआवे। आजकल लुगाई अपने आदमी ने लेके घूमण जा है, पर तू तो भाई पीर तो ना ल्यावे उसने। माँ, घूमण ले जाऊंगा, पर उसके पीर तक कोनी ले जा। क्यों? माँ, मैं तो ना पूछा कर ये बात, ठीक सै ना? मैं इन चीजां ने भूल रह्या सूं, मन्ने भूली रहने दिया कर, ठीक सै ना? याद दुआ कर। अच्छा, न्यू बता, इब वा गई है और तू जा कोनी ल्याण ने, तो मैं जाऊं? ना माँ, थन्ने तो क्यों जाना है, बावली हो रही है, तेरी और बेइज्जती करें बिन काम ने। न्यू चाहंदा हो, अगर मेरी माँ हांडे जा बिरान होंदी तो बता दी। माँ, किसी बात करण रही है? ठीक तो इब काल तो भाई तन्ने जाना ही पड़ेगा, मेरी सूं लागे। ठीक सै तो मैं अर जे नहीं ल्याण गया ना, तो मैं जाऊंगी इस घर ते, सोच लिए। तै जागी? हाँ। ठीक सै, मैं चला जाऊंगा, तू टेंशन ना ले। अर इसी माड़ी बात ना बोल्या कर माँ, मैं चली जाऊंगी घर ते, कसम सै तन्ने मेरी माँ। किसी बावली कोई बात करे। बेटा, कदे तो तू मानना पड़े माँ की बात। बापू जा पाछे, तू मेरी माँ सै, तू मेरा बाप सै, सब कुछ तै सै माँ। फिर इस माँ ने भी राजी रखा कर तू, एक आधी बार कहा भी कर दिया कर बेटा। ठीक सै, चल करा, मैं चला जाऊंगा, ये जाना हुआ, बता दी तू मन्ने। अर फोन भी मिला था तेरे, फोन ठांदी कोनी वा। वा न्यू कह थी, लेण आवेगा जिद आऊंगी। ठीक सै तो। फोन ठांदी क्यों कोनी है, के चक्कर हो रहा है? कटण लाग रही सै। कै दिन हो गए फोन करदे करदे, एक भी फोन कोन ठा है, ना बात करी सै। छोरा के पूछ दी ना, छोरा ठीक सै के कोन्या, के मन म्ह सै उसके। अर बावली फोन तो बराबर में करया करदी, घंटा के लिए फोन आ जाया करदा, छोरा ने दिखा दो, छोरा ने दिखा दो, फोन भी ना करती बुआ। फिर काट दिया। माए। दीपक, के बात बेटा? आरजू के लिए बात हुई थी तेरी? ना भाई। कै दिन हो गए? मेरी तो गया पाछे बात ना हुई है। वाहे तो, जाया पाछे मेरा भी फोन कोन ठांदी, और फोन ने काट दे है। वाह, वाह, के? के बा? उसकी माँ का भी फोन कोन मिलता, और उसका बाबू का भी, और संदीप का भी। माँ, मन्ने गलत बात लागे सै। के बात बेटा? बेरा कोनी, कि न्यू दिल घबरावै सा है। बेटा, एक बात बता। के माँ? माँ है ना, अपने बालक की दोस्त होया करे। और माँ तो जो बालक की चीज छुपा ले ना, कोई बात छुपा ले, तो वा दिल में घर कर जाया करे। और एक छोटा सा नासूर ना, बड़ा जख्म बन जाया करे। तू मन्ने बात बता, के बात सै? माँ। कदे मैं न्यू राजी होई रहूं, अक मेरा बेटा रूस रहा, हूँ कोन जांदा, आपे मन जाएगा, कोई बड़ी बात हो। माँ, बात तो बताऊं के, बात तो बहुत बड़ी है। जिस टाइम पे ब्याह में गया था ना, खाली बैठण का रोला कोन था कोई। बैठण में गाड़ी लेके जा रहा था खुद की, वा ले जाऊँ और मैं। बात तो और एक में थी। उसने हालांकि वो बैठाया कोन था जानबूझ के ना, मैं तेरी जगह इस गाड़ी में कोनी, हमारे पायां में सै, इस तरह की बात बोला था। फिर उसके बाद में, ब्याह होने के बाद में घर ने आ पाछे आरजू ने कही, तेरे जीजा तै माफी मांग ले। माफी मांगण लग गया तो कमरा में दोनों थे। मेरे तो जूते दिखावे, न्यू बोला, देख, धूल बराबर भी कोन तू मेरा। इस तरीके तै बात बोल्या मेरे तै। अच्छा बेटा। हाँ माँ, और ऊपर तै उसने कोरा कागज पे साइन करवा राखे मेरे पे। वा क्या खातर? माँ, मन्ने तो कोनी बेरा, ये चीज तो उन्ने पहले ही करवा ली थी। न्यू बोल्या कि मैं जरूरत सै मन्ने, उसमें थारे साइन चाहिए। बेटा, या बात तन्ने पहले बतानी थी, बिना बताए देख कोड बवाल हो गया। इब के बेरा के बात सै, तू न्यू कर, सारी बातां का ओड़े फैसला होगा। उसके माँ बापू ने बतावांगे जो बात सै वा, हम भी कहवांगे, कुछ उनकी सुनांगे। तू चल, मेरा जी घबरावै सै। माँ, इसी चीज तै डर लग गया था मन्ने। हाँ, इससे मारी मैं उठ जाऊँ कोन था। माँ की जिंदगी में मन्ने जाना है कोन्या। बेटा। आवाज आया होगी, आ जाएगी। एक दिन तो सामने होना ही है, बात के तो एक दिन तो खुलासा होएगा। ठीक सै माँ, जो तू कहेगी उस तरह कर लूँगा मैं तो। तू चल, वो छोरा ने सुवा के आई हूँ मैं, और रामरती ने कह दूँगी, वा राख लेगी। उन्ने राख लेगी कोनी, उरे भेज दे, उरे आ जाएगी वो। तो चल बेटा। माँ, न्यू नाड़ गेरे पार कोन पड़े। जाके कहती क्यों कोनी भाई ने? भाभी, एक बार तो रोक ले। यो कोई ब्याह कोनी, एक समझौता है। अर ना मैं करना चाहती यो ब्याह। तू न्यू बता ना, मेरा ब्याह हो रहा है, मेरे बालक हो रहा है, फिर भी धक्के ते जबरदस्ती का दूसरा ब्याह। जीजी, इस घर में माँ की ना चालदी, तो मेरी कित तै चालै थी? तो माँ की थारी ना चालती तो मेरी जिंदगी क्यों बर्बाद करो हो? तो जिंदगी खराब हम थोड़ी करां जीजी, थारा भाई करण लाग रहा है। माँ, जाके कहती क्यों कोनी? तेरे तो मुंह पर बेटा बेटा रहा करे, फिर इसकी चलाण खातर तू मेरी जिंदगी बर्बाद करवा देगी के? के करूं, धमकी दे है। डर लागे है कि कदे उसका साचे मरया मुंह ना देखना पड़ जा। और बेटी का जीते जी मरया मुंह देखण लाग रही माँ। माँ, इब तो टाइम बढ़िया है, कर लो एक बार बात जाके ना। बेटी, मेरे हाथ में तो देखी कोना, बाकी हाँ, जो किमे हो रहा ना, कति गलत हो रहा है। वो एक नूह का रिंगटा के रोवैगा उसने। बस नू ही करे जा खड़ी खड़ी, एक नूह का रिंगटा, एक नूह का रिंगटा। तेरा आगे, तेरी आंख्या आगे मेरा भाई मन्ने दूसरी जगह ब्याह देगा, और फिर मैं मर गई, फिर क्या करेगी माँ? बोलती क्यां तै कोनी? एक तो तन्ने खोना है, चाहे बेटी खो दे, चाहे बेटा खो दे। मेरी गेल्या ऐसा क्यों हुआ? तेरी गेल्या क्यों रह माँ, बीत तो मेरे पर रही है। जिंदगी तो मेरी खराब होगी, घर तो मेरा बसा बसाया उजाड़ दिया। तेरा गेल्या होया के है? तेरे पे तो ढंग से अपनी औलाद का खातर फैसले भी ना लिए जांदे। बोलती क्यां तै कोन माँ? मैं किस मजबूर। तू मजबूर, वाह, मजबूरी या है, ब्याह होंदे सरांदे, धणी होते हुए, बालक होंदे हुए भी दूसरा ब्याह। किमे फोन करया था रे, इब ती कोनी पहुंचे। के टाइम हो रहा है? उसका क्यों फोन? अच्छा, ये फोन मैं न्यू तो ले रखा था कि तू मिला और मैं काटूं। उन धोरे फोन मिला। तू, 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 तू करी जा। थारा इलाज तो मन्ने बैन दिया, कितने फोन कर ले, एक तो फोन करने की जरूरत है कोनी, बैन दिया काम। के तैयारी चल रही, मैं भीतर देखूं पहले। चौधरी साहब, इसा के जुल्म हो गया, अक म्हारा फोन भी ना ठाओ थम, अर म्हारे ते बात भी ना करो। एक महीना होया है आरजू नै आई नै, एक बार तो न्यू देखो, ये एक छोरे की माँ सै। अर क्यां नै बात करनी इनने, बात। बात तो ठीक सै जो के है थारी। फिर बेटी। इस जोड़े में क्यूकर करया? बेटा, उरे तो और कहानी चल रही सै। और कहानी चल रही है? फोन ठावां और के बतावां? के बोलण लाग रहे, तो बता दियो, कम तै कम है। बोलणा के लागे है? अब थारे तै आण की किसने कही अड़ै भीतर बड़न की, हैं? बड़ किस तरह गए था मैं? छोरा! छोरा क्या थी? इनकी औकात है कोनी यार, आज का मेरे घर ना। अरे किमे बात होगी, वो बता भाई। माँ, मन्ने कही थी ना, वो ये बात आज कर रहे हो, ठीक सै? वो ये दिन पहला कर रखे थे, हाँ, वो करण लाग रहा सै। तो मैं करूँ हूँ ना, तो अपना लिकड़ो, चल। के बोलण लाग रहा तेरा जीजा सै, अर तेरी मौसी सै, के कहण लाग रहा? घर में दुश्मन आ जाए ना, तो भी नहीं कहा करे सै। मैं क्या कहूँ, ना तो मैं मौसी मानता और ना ही ना मानता जीजा। हाँ, मैं बात आज भी कुछ ना बोले के? भाई संदीप, तू जीजा मान चाहे ना मान, पर या म्हारी अमानत सै अड़ै, अर या इस जोड़े में या अमानत का आज ब्याह है। क्या? ब्याह सै? हाँ, ठीक है। के खड़ा रहता है? हैं? बेटी। बावली हो रही सै के? बेटी, यो कदम ठाण तै पहला एक बार भी ना सोच्या। तेरे दो आंगल का छोरा भी सै, अर तू उन्हें छोड़ के आ रही है, एक दादी के भरोसे। अरे। मैं कद लग बैठी रहूंगी? एक बात बता, तेरा मेरा तो कोई रोला थोड़ी था। तै बिना पूछे तलाक, हाँ, बिना तलाक शादी क्यूकर होण आ रही है, के मतलब सै यो? मैं बताऊंगा, निन्ने निन्ने के देखा सै, जो तेरे साइन ले रखे थे ना कोरा कागज पे, वे मन्ने न्यू ही लिए थे। तलाक थारा मन्ने करवा दिया। हाँ। भाई, बात सुन, तने अपनी मर्जी तै तलाक करवाया है, तेरी नजरां में तलाक होया, वो तलाक ना मेरी नजरां में होया, और ना मैं मानती कि वो तलाक कानून का आगे होया है। और ना मैं मानता उस तलाक ने, ठीक सै? और कौन सा तलाक, किसा तलाक है? यदि हम धणी बीर ने अपना अगर तू मेरा ब्याह करवाओ तो देख तो लेता, मन्ने के मंगलसूत्र तार दिया कि मन्ने मांग भरनी छोड़। इब तो तारना पड़ेगा, बात सुन ले तू। क्या तारना पड़ेगा? क्या तारना पड़ेगा? हैं? बहुत दिन हो गए चुप रह कने, समझ गया? तने मरना है, मर, तने घर तै जाना है, जा। आड़े रहने की तने कोई जरूरत कोनी है। बहू का है, हम देख लेंगे। पर जै इब फालतू बोल्या ना, इब मेरा साला नाड़ गेर काटूंगी, समझ गया? फालतू नहीं, बहुत चुप रह ली हूँ मैं, तेरी मेरी करके ना बहुत बर्दाश्त कर ली है बात मन्ने। हर बात सुन बेटा, तेरी अमानत है, अपनी ने बेशक ले जा। चौधरण, जब तलाक के करवाना था तो इतने दिन क्यों लगाए? जिस दिन कोरा कागज पे साइन करवाए थे मेरे बेटे के, उसे दिन चार अक्षर और लिख दे। और या सासरे गई सै, एक छोरे की माँ हुई है, इब न्यू देखो, उस बालक का के कसूर है? चौधरण, म्हारे चुप रहने का नतीजा है यो। जब हम पहले ही बोल जाए ना, और ये थप्पड़ पहले कस दे। इतना तो बड़ा कसूर भी ना चौधरण। मेरे बेटे ने। तलाक हम कोन करवां अर इसने ना बड़ा धोखा करया सै, न्यू कहा करे हैं, विष दे दे, विश्वास नहीं दे। अरे, तू तेरी भाण की जिंदगी उजाड़न लाग रहा सै। किसी औलाद सै तू, ना भाण का, ना माँ बाप का, ना घरआली का। भाई, भाण भाई का रिश्ता ना सब में अनमोल होया करे। एक भाई ने अपनी भाण का घर बचाण खातर बेरा कोना के के कर जाया करे। तन्ने के करया? तन्ने आपसी रंजिश में मेरा रिश्ता उजाड़ दिया, मेरा घर बर्बाद कर दिया। और फेरे ले रही है या? आपसी रंजिश कोनी आया या रंजिश, जिस दिन ते ब्याह खातर आया था ना इस घर में, उस दिन ते चाल रही है, उस दिन ते मेरे गैली पड़ रहा है और हर बार ये टीक लगाई मेरे गैली। बेटा, फेरे ले रही है उसके लिए या, समझ गया? और इसकी संगनी है, संगनी का मतलब समझा है? के समझा था तू कुत्ते? तन्ने कदे अपनी जीवन साथी का ता इज्जत करी कोन्या, तू के संगनी का मतलब समझा था? अरे जो जिंदगी भर संग रवे, जो साथ दे, दुख में भी सुख में भी, वा होया करे गृह संगनी। अगर तेरे शुरू दिन तै पसंद ना था ना भाई, तो फेरे पाए ने उस दिन नाट जा रहा। बताई थी मन्ने, बाबू तै भी कही थी, मेरे यो पसंद कोनी, कसु कोनी पसंद। तो छोरा, चुप हो जा रे। अरे तेरे पसंद नापसंद होण तै के हो है? चौधरण, घणी सी ना कहंती, एक बात कहूँ हूँ, अपणी बहू नै अपणा घरां ले जा। अर हाँ, बिल्कुल। हम फोन करां अक हम लेण आवां तो भेज दिए, ना माँ। ना तो घर में कोई। बात सुण ले, अगर थमनै मेरे तै मिलणा है ना, तो मेरा पीहर बरगा ए सासरा है, आ जाइए बाबू नै लेके, भाभी आ जाएगी। पर आज के बाद है ना, मैं या बात भूल जाणा चाहूँ कि मेरे एक भाई भी है, समझी? ठीक सै बेटी। आज तो मैं मेरा भाई गेल्यां मेरे सारे रिश्ते खत्म करूँ। ना बस बेटी। मेरा माँ है, मेरा बाप है अर एक भाभी है। मैं नहीं समझती उसका धणी है भी या नहीं, नहीं कहणी चाहिए पर कहूँ, क्योंकि उसनै भी धणी का कोई सुख कोनी। ठीक है बेटी, अर यो सै ना, आज म्हारे खातर भी मर लिया, म्हारा भी कोई बेटा नहीं। माँ। म्हारी एक सै ना, तो आरजू बेटी सै, और कोई कोनी। राम राम जी, हम जावां। ठीक सै जी, जाओ। पड़ गया चैन? बेटी। गई बात। अरे माँ। इब तू के करेगा? माँ, इब यो किम्मे ना करे, जो भी करूंगी ना, मैं करूंगी इब। अर मैं छोड़ के जाऊं इसनै। यो रोज धमकी दिया करे ना कि अपणा घर नै चली जा, अपणा घर नै चली जा। हाँ, ईब जाऊंगी छोड़ के ना, अर जो करणा है ना, कर लिए तू। अर रही रपियां की बात है, तो वह भी चाहे बेशक वो अपणा घर बेच के दियो, पर तेरे मुंह पर वह रपिये मरवा के जाऊंगी। आई बात समझ में? अर मन्नै आज तक भूल जाइए, अर मैं भी भूल गई कि मेरा आदमी भी था के, क्योंकि आज तक मन्नै आदमी आला वो कोई सुख ही ना मिला, कदे दुख सुख ही ना पूछी। अर माँ, मन्नै थारे तै कोई शिकायत कोना, क्योंकि मन्नै आज तक जो भी आड़ै इस घर में झेल्या है ना, कदे मन्नै शिकायत करण की नू कोशिश ना करी कि मैं माँ तै बताऊँ या बाबू तै बताऊँ, क्योंकि मैं मजबूर थी कि मेरा भाई बीमार पड़्या उड़ै, एक एक रपिये नै तरसण लाग रह्या। अर यो आदमी नू कहवै कि अपणे भाई तै कह दे, अपणा घर बेच देगा, मेरे रपिये दे देगा, तो इब उनका घर ए बिकवाऊंगी जाके नै। माँ, बाबू, हो सके तो मन्नै माफ कर दियो, पर मैं नहीं रहणा चाहती। जो आदमी अपणी भाण का घर उजाड़ सकै है, तो वो कुछ भी कर सकै है। जब भाण इसकी नजरां में कुछ ना है, तो मैं के लागी इसकी? मैं तो फिर भी पराई जाई हूँ थारे खातर। ठीक सै बेटी, जा, सुखी रहिए। देख लिया नतीजा, हैं? घणा समझा तोते की ढाळ है। ये नू कहा करें सैं, दूसरे कै लाग्गै तो भीत में अर खुद कै लाग्गै तो ईख में। पट्टे की मेरा। इब न्यू करिए, उन रपियां नै बिछा लिए, ओढ़ के सो जाइए, खांती हाण थाली में धर लिए, नहांती हाण बाल्टी में गेर लिए। बाबू। क्यों? रपिया है तेरे खातर तो सब कुछ है। हाँ। और सुणा, आपां भी चालां। बिल्कुल। बतेरे। ना, हमको तेरे मान को बाबू, तू मर लिया म्हारी ओड़ तै अर हम तेरी ओड़ तै। हम तो इतने दयालु हाँ। अक देख, अपणी गेल्यां किमे ना ले जानते, यो घर भीतर ती देख जावां हाँ, इसे माँ बाप तन्नै जिंदगी में ना मिलणा। सब किमे तू राख। हाँ। हैं? चल स्याणी, के बात करे इसतै? अरे अरे है ना, भीतर टक्कर मारे। सब का हुआ है, पर इन कहाणियां नै होण ना दिया करो। समाज खातर बुराई है और कुछ कोन्या। मियाँ बीबी का रिश्ता उस दिन बण जा है जब वह सात फेरे लेकर ना आग के चक्कर काटे हैं। रिश्ते न्यू ना बण्या करते, टूट जाया करें। अर ना तोड़ो इन रिश्त्यां नै। तीसरा बण के उनकी जिंदगी में दखलअंदाजी ना बणो। प्यार तै रहोगे, समाज में इज्जत रहेगी। अर जब न्यू खेल खंडाओगे ना, तो समाज में बैठण उठण जोगे कोनी रहोगे। तो या छोटा सा एक प्रयास था म्हारा, वो आप ती दिखा दिया। लाइक, कमेंट, शेयर कर दिया करो, बढ़िया बढ़िया कमेंट करया करो, ताकि हमनै भी न्यू बेरा पट्टै अक हाँ, गलती कित है अर कित सुधार होणा चाहिए। तो इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणवी।